के बात जी, आप मन्ने कदे भी घुमाण ना लेके जाओ, और जै घुमाण ले भी आओ छठे चौमासे, तो ओड़ बड़ा घूंघट करवा द्यो। क्यां खातर आप और मैं? तेरे ती के कह राखी मेरी माँ ने, हैं? घूंघट नीचे है। जद मेरी माँ सारा गाम पे घूंघट करवावे है, तो तेरे के दिक्कत आवे है, मन्ने वा बता दे। तो इब तो और कोई कोन्या, के तो आप और मैं, आपां दोनों रहां जब भी घूंघट राखूं मैं। अड़े गाम के कई आदमी आवें हैं, समझ गई? इसका मारण तै पहले तीन बार सोच लिए, धरती पर तो खोद दूंगा। पवन, यो तो म्हारा घरेलू मैटर था, मन्ने इसको परात ठा दिया अर इसने मेरे बेफालतू में मारी। इसकी रक्षा करण आला तू कौन है? अर या कौन है छोरी जिसने मेरे पै हाथ ठा दिया? तेरे ती कोई जरूरी कोनी समझदा नू बताणा अक या कौन है। आगे ध्यान राखिए, बस तेरे ती बता दी है। मन्ने तेरे थप्पड़ ज्यांतै मारया है, तन्ने इसके मारया है। अर अपणे देश ने आज कितना साल हो गया आजाद होए, फिर भी तम बहुआं ने घूंघट में राखो हो। यो सब किमे काम तेरी वजह तै होया है, समझ गई? अरे यो भूल गया कि इसने किस पै हाथ ठाया है, भैरवी के छोरे पै। माँ। क्या हो गया? मेरे एक छोरी ने थप्पड़ मारया। कौन थी और क्यों मारया? मन्ने कोनी बेरा कौन थी, पवन गेली आ रही थी और मन्ने तो किमे कही भी कोनी उसती, और उसने दाड़ दणी थप्पड़ मारया मेरे। पूरा गाम में किसे की हिम्मत कोनी तेरे कानी आंख ठा के देख ले, और उसकी हिम्मत क्यूकर होगी? हिम्मत का मन्ने कोनी बेरा माँ, मन्ने बदला चाहिए, बदला। हाय, तू कड़े थी जब इसका थप्पड़ मारा? गैल थी माँ, पर मैं कोनी जाणती, पवन देवर की गैल थी वा। फिर तेरी इतनी हिम्मत कोना थी, तेरा धणी का थप्पड़ मारा और तू उसको उल्टा मार देंदी। मैं क्यूकर मारती? या तो खड़ी खड़ी देखै थी, मेरा मजाक बनाया इसने। कोई बात ना। गोरी, ड्राइवर ने बोल, सैड दे गाड़ी काढ। पवन कित है? पवन तो उरे है माता जी। फिर आप इतने गुस्से में क्यों हो रहे हो? के बात होगी? सवाल नहीं, मन्ने जवाब चाहिए। पवन ने बुला। पवन रे, ओ पवन। हाँ बाबू। उरा। यो आ गया माता। हनुमान, कौन है या? वो माता जी, पवन ने इस गेली ब्याह कर लिया। अच्छा, पहली बात तो ये मेरा रूल के खिलाफ, जब मैं बहुआं ने मुंह भी नहीं उघाड़न देंदी। इसके लत्ते देख, कितने छोटे पहर रही है। दूसरी बात, इसने मेरा छोरा कै थप्पड़ मारा, जबकि गांव में कोई म्हारा कानी आंख ठा कै भी नहीं देख सकता। इब तो नाश होगा, नाश। माता जी, म्हारा घर ने भूंडे ना बोलो, नाश हो थारा। अर जाओ, क्यों टेम खराब करण लाग रहे हो? हनुमान, तेरा छोरा ने चुप कर ले। पवन, जाणदा कोनी। तो हमने गलत के करया है? इसका छोरे ने बुरा के करया? वो भाभी का माड़ा घूंघट खुल गया, बैठ दी थप्पड़ मारया। जे इसने उसका मारया, बता गलत के होया? जो भी होया है ना, उस बात का मन्ने कोनी बेरा। तेरी भली चाह है ना, तो ईब की ईब इसने मेरे पायां में गेर दे। के बेरा हो सके मेरा में रहम आ जा, इन्हें माफ कर दूं मैं। मेरी जद कोई गलती ना हो तो मैं माफी क्यां की मांगू? अर जो तू सारे गांव में रूल चला राख्यो है ने, मैं इसके खिलाफ हूँ। तू बहुआं ने घूंघट में राखे है। अच्छा, इसका मतलब यो है कि तू इन कपड़्यां में रहवेगी इस गाम में? मेरी मर्जी, मैं किस तरह भी रहूं। तेरे बरगी मैं घणी देखी ही, अर तू जाणे वो कर लिए। हनुमान, समझा लिए तेरे छोरे की बहू ने, ना फिर मन्ने जाणै है, के कर सकूं हूं मैं। माता, नादान बुद्धि है माता। पवन, तने यो के कर दिया? जाणबूझ के तेजाब में हाथ डाल दिया, आपां जळा ए जळां। तने बेरा कोनी के सारा गाम इसके गेली है। इब बेरा ना के होगा अपना गेली, इब अपना जीणा हराम कर देगी या। थम भी बावली बात करो हो। जे इंसान इंसान ने मारता हो तो भगवान ने कौन पूछे? या कानून भी कोई चीज होगी? बेटा, क्यों घबरा रहे हो? तू इसकी ताकत ने कोनी जाणदा। आ जाओ, और बाबू को रोटी घाल दे, टेंशन में रह मतलब। आ जाओ। टेंशन तो सच्ची हो रही है। हम रोटी खा लो, भड़क ना लिया करो सारी। चलो। माँ, कोई सट्टा का नंबर बता, मैं तो जम्मा ए हार लिया, जो भी लाऊं हूँ, उसे में घर तै लागै हैं। 56 ला दे और 56 की पलट। जा बेटा, ला दे सट्टा। धन्यवाद माँ, जाऊँ हूँ, बाबा की जय हो। गोरी, जा छिट्टा लगा दे। माँ, मैं बड़े धूणे पे जा ना सकती। मुस्कान। जी गुरुजी। तू लगा दे। लगाओ गुरुजी। बाबू, थम पंचायत में गए थे, के रहा? बताई भी कोनी। के बताऊं, काम ऐसा हो गया। बाबूजी, इसा के हो गया? किम बताओगे? हाँ बेटी, बताऊंगा। जो तेरा रिश्ता मेरे बेटे के लिए जुड़या है ना, इसके कारण गाम ने म्हारा हुक्का पाणी बंद कर दिया। हुक्का पाणी बंद कर दिया? इसा कौन सा बड़ा जुल्म कर दिया मन्ने? मन्ने तो ब्याह ही करया होगा। अरे ब्याह की कोई दिक्कत कोनी, जो थम भैरवी के खिलाफ गए हो ना, बहुआं ने घूंघट में ना रखो, उस बात का एतराज है। बाबूजी, तम गाम आळां ने तो छोड़ द्यो, तम म्हारे सेती हो के नहीं? बेटी, इसकी माँ छोटे से ने छोड़ के मर गई थी, और आज भी ऊपर तै देखदी होगी। मैं थारे सुख में, दुख में हमेशा साथ खड़ा रहूंगा। बाबू, इसका मतलब थम म्हारे सेती हो? हाँ बेटा, मैं थारे साथ सूं। और हर माँ बाप का फर्ज हो है अपनी औलाद का साथ देना। बस तो फिर तम नू बताओ, दुनिया किसने बनाई है? भगवान ने। फिर भगवान म्हारे सेती हो, या दुनिया तो एक छोटी मोटी चीज सै। रही बात उस भैरवी की, अपना एक ए मकसद है, उसका असली चेहरा दुनिया के स्यामी ल्याणा है, बस। बेटा, मकसद तो ठीक है, फिर जो भी कदम ठाओ ना, सोच समझ के। भैरवी की ताकत का तन्नै बेरा है, आपां तीन हां और उस गेली सारा गाम है। आपां सही की लड़ाई लड़ां हां, तो आपणी ताकत कम कोनी, गाम आळां तै ज्यादा है। थम वा कहाणी सुणा करदे सेठ आळी, कि एक सेठ कै टोटा आ गया अर वो आपके दोस्त कै गहणे देण चल्या गया, आपके बेटे नै। जिब बेटे तै गहणे धरया नै अर पीसे लेके चल्या, तो बेटा हूक मार के रोया, अक बाबू मन्नै छोड़ के ना जा। तो बोल्या, बेटा, मात पिता ज्यूं सेवा करिए, जिद हो जा सोधी में। उड़ै छोड़ के चल्या गया, जो पीसे लेके गया ना, वो भी रास्ते में खू गए। अर जिब सुलटे दिन आए, तो छोरा भी आ गया, अर गेली बहू भी आ गई, अर वो पीसे भी आ गए। उस नीली छतरी आळे की अगर नजर सही है ना अपणे ऊपर, तो सारे काम ठीक हो जांगे। ठीक सै बेटा, मन्नै तेरे तै समझाणा था। बस, यो आशीर्वाद है ना, थारा चाहिए। सोच समझ के, आँख खोल के काम करणा है, दोबारा समझाऊं। ठीक सै, चिंता ना करो। और आराम तै रह बहू, तू भी किसे बात की चिंता ना करे। देख ले मेरे बाबू कितना अच्छा, मैं तन्नै कहूँ था ना। सेठ जी, अपणा फायदा हो गया रात नै मूधा मारण में। तू के क्यां ती मरण लाग रह्या सै? दीवारां के भी कान होया करें। तो नू कह्या करें, भगवान कदे कदे बहुत बढ़िया काम करया करें। रात नै मेरे नशे होए ना, अर मन्नै मूधा मारण दे। सुण लिया अपणी। के बात है? रपिये क्यां तै ना देंदा मेरे छोरे के? क्यां के रपिये? अर कुण से रपिये? सट्टा सै यो, कदे इस बळे अर कदे उस बळे। कोन्या मेरे धोरै, अर ना द्यूं। इस भगमा पै ना जावै, इसके भीतर भैरवी है। रपिये मन्नै कढवाणे आवैं हैं, हलक में हाथ दे के काढ ल्यूंगी। तू भैरवी सै ना, तै मैं भी असली भैरू सूं। आंख्यां में तस्वीर छप जा माणस की, तेरे पै जो बणै ना, वो कर ले। कोन्या दूं रपिये। अच्छा, धमकी दे है मन्नै। कटप्पा! सुण रै पहलवान, जिसतै तू ऊंची आवाज में बात करै था, वा मेरी माता भैरवी सै, और जै कोई उसकी आँख ठा के देखे, तो मैं उसका काला भैरू बना दिया करूं। आई बात समझ में? ओ जी, पर्चा मूधा मार दिया था मन्नै, पैसे कोन्या मेरे धोरै। पर्चा मूधा मार दिया, इब तन्नै मैं मूधा मारूंगा। समझ में आई? ओए उस्ताद। दे दूंगा जी, दे दूंगा, दे दूंगा। काढ। जी, गोज में के ले रह्या सूं, आज शांति पहुंचा दूंगा। दे जिए, नहीं तो मेरा नाम जाणै है ना, कटप्पा। क्या है यो? माँ, मेरे थप्पड़ क्यां खातर मारै है? मेरा के कसूर है? तन्नै नहीं बेरा, के रीति रिवाज है इस घर की? सारा काम करके नै रोटी खा के अपणे बर्तन धोऊं थी। यो पल्ला नीचे है। माँ, गर्मी देख कितनी हो रही है अर घूंघट में मन्नै घुटन होवै है। ज्यां करके मुंह उघाड़े बर्तन मांजूं थी। चाहे तेरा जी लिकड़ जा हो, पल्ला नीचे रहेगा। जब सारा गांव मेरे रीति रिवाज नै मानण लाग रह्या, तो तू क्यों नहीं? सारा गाम मान्ने माँ तेरी, मैं भी मानू हूँ, उघाड़े मुँह कोन चालती, पर नू तो देख माँ, घर में हूँ और इस घूंघट में दिखाई भी कोन देवे किमे। दिखण तो तन्ने सब किमे लाग जाएगा, जब तेरा लागेंगे। गुंजन, तू अचानक न्यू क्यूकर आई? माँ, इब मैं उसके धोरे कोनी रह सकती, मन्ने तो उसते तलाक चाहिए। बेटी, तलाक तो तन्ने दिवाऊंगी, फिर सहजे ही नहीं, उनकी खरा माटी करके। माँ, तुम अपनी बेटी के घर उजाड़न की बात कर रहे, बसाण की क्यों ना कहते? तेरे तै किसने सलाह ली है? चुपचाप तेरा काम कर ले। माँ, मैं भी इस घर में कोनी रहूँ। तेरी तो आड़े चालती ए कोन्या। इस घर की सरपंचनी तो या लाग रही है। के करूंगी? मैं तो वापस जाऊँ हूँ। बेटी, कुत्ते भौंकैं ना जब शेर ने चिंता नहीं करनी चाहिए। और तू तो मेरी शेर बेटी है। चल भीतर, बर्तन धो ले और सैड़ दे चाह बना दे छोरी खातर। आजा। भाई राम राम राजबीर। राम राम भाई। भाई यो थोड़ा सामान देना है घर का। तू बावली बात क्यों करया करे पवन? के बात? मैं क्या बावली बात करूँ हूँ? तन्ने दाऊं बेरा, गाम आल्यां ने थारा हुक्का पाणी बंद कर राख्या है, अर फिर भी तू सामान लेण आ गया। अरे गाम आल्यां ने कर राख्या म्हारा हुक्का पाणी बंद, फिर तन्ने थोड़ी, तू तो मेरा दोस्त है। अर आड़े तो सामान लेण मैं आ सकूं भाई, ये तो म्हारे घर की दुकान है यार, कमाल करे है, तू मेरा दोस्त कोनी? भाई, तेरा दोस्त सूं, पर मन्ने मेरी दुकान चलाणी है, इसका ताला ना लगवाणा। अरे राजबीर, तेरे चोट लागी थी, अर तन्ने मैं अस्पताल में लेके गया, तू भूल गया? अरे मैं उड़े भूखा बाणा पड़्या रह्या, मेरी बुआ धोरे ते पीसे ल्याके तेरे पीसे लाए, थारा ब्योंत नहीं था। अर आज मेरे मुसीबत आई, तो नू टालै है, नू तो नहीं होना चाहिए यार, तू मेरा जिगरी यार है। मेरे सारी चीज याद सै भाई, पर तन्ने सिलगती भट्ठी में हाथ दे दिया, वो तो जलाएगा। भाई राजबीर, तेरी गलती कोनी, जिब जंगल में आग लाग्गै ना, तो सारां में पहली गादड़ भाज्या करे। तू मन्ने नू बता, सामान देगा कोनी? भाई, एक बर कुहा अर चाहे 100 बर, सामान कोन देऊं। भाई, घर में बालक भूखे हैं, मैं लेके जाऊंगा धक्के तै। पर हट। पागल है क्या यार तू? चल। प्यार तै समझाण लाग रह्या, कोनी मिले सामान, तेरे समझ में कोनी आंदी। बावले कुत्ते की ढाल मैं बड़न लाग रह्या है। चल दे। देखे गए है। दिव्या, तू आड़े? हाँ, मैं किमे काम आई हूँ। के काम है? इसमें कुछ रसोई का सामान है, सुक्का। तो बेटी, रसोई का सामान म्हारा खातर? हाँ ताऊ जी, इसमें रसोई का सामान है। मेरे तै के बात छानी रह रही है, गाम ने थारा सब किमे बंद कर राख्या है। बेबे, जद छोर में आग लाग रही हो ने, तो उसते टल के चालना चाहिए। म्हारे ऊपर तो मुसीबत पड़े रही है, तू बीच में क्यों आवे है खामखा? बेबे, जो इस समाज में कुप्रथा चालण लाग रही है ना, घूंघट आली, उसके खिलाफ आवाज उठाण वाली तू इकलौती औरत है और तेरे ऊपर मुसीबत पड़ रही है कि मैं तेरे सहारे खड़ी भी ना हो सकूं। देखिए बेटा, समझाओ ना तेरी भाभी ने। भाभी ने के समझाऊं, मेरे खुद समझ में कोनी आ रही। राजबीर भी सामान देण तै नट गया, जिब के मेरा जिगरी यार था। देवर जी, राजबीर तो नाट्या है, यो रह्या सामान, थम ठाट तै बणा के खाओ, चिंता करण की कोई जरूरत कोन्या। ल्यो। बेटी, जै इस बात का थारे घर क्यां ने बेरा पाट गया, तो तेरे गेल के करेंगे? किमे भी कोनी होवे, अर किसे ने भी ना बेरा, थम भी ना बताइयो। ए बेटी, तेरी सासू हमने दुश्मन मानै है। उसका के है, उसके खिलाफ तो जो भी कोई बोल पड़े ना, वो ही उसका दुश्मन हो जाए है। और जब मेरे बारे में उन्हें बेरा भी पाट गया, तो मन्ने तो आदत हो रही जलील होण की उनके हाथां। ठीक सै तो भाभी, कोई आवे इससे पहले तो लिकड़ जा। ठीक सै। इसकी जान में मुसीबत हो जाएगी। बाबू, मेरे एक बात समझ में आवे है। यो आपां गाम छोड़ द्यां। क्यां तै बेटा? क्यां तै के? या सारी आफत है ना, म्हारी वजह तै आई थी, अर थम परेशान हो रहे हो। बस बेटा, हार गया? अर तन्नै तो कही थी, आपां सच की लड़ाई लड़ां हां, उसमें दिक्कत आया करै, परेशानी आया करै, फेर आखिरी में जीत सच्चाई की होया करै। ये डायलॉग फिल्मां में आच्छे लागैं, रियल जिंदगी में नहीं। रोटी बना ले अर सवेरे अपना पैकअप करांगे, बस। पूरा कल घर का सामान ले आई थी मैं, रसोई के डब्बे तो खाली पड़े हैं, कित सैं वो? ना माँ, मैं तो कोई सामान ना ल्याई। अच्छा, तो सजन बनिया मेरे ते झूठ बोला था, है ना? हाँ माँ। बणाऊं धरमात्मा तन्नै। बता साची। इसकी टेप भी पकड़ ले, फिर बताओगी। बोल जल्दी। सच में कोई सामान कोनी लाई। बोल। माँ, छोड़ दे, दर्द होवै। नू कोनी मानै माँ, ना गोडियां के नीचे ले ले। माँ। बता कित है सामान? माँ, वो मैं लेके आई थी, छोड़ दो। फिर है कित वो? के वो करण ला रही है? सामान सै कित, बोलती क्यों ना? वो ना कती है। उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना। जिद आवे बुढ़ापा पड़े खाट में, वो टेम रे उलटावे ना। जिद आवे बुढ़ापा तू पड़े खाट में, वो टेम रे उलटावे ना। के बात होगी? कई देर तै टेंशन में हो, बोलो भी कोनी ने। अरे के बोलूँ मैं, वा दिव्या अपना सामान देगी थी, उसे कसूते मारे हैं डांगरां की ढाल। तो यो दुख कै दिन झेलांगे? मैं नू सोचूं हूँ, यो गाम छोड़ के आपां चाले पड़ां। बस मान गया यार। पवन, मैं आपने एक छोटी सी बात समझाऊँ हूँ। जो आदमी लड़ाई लड़दा हो ने, अर वो उसने अधम में छोड़ के भाज जा ने, उसने कायर कह्या करें। अर मैं कोन चाहूँ तन्नै कोई कायर कहवै। बिंदु, या लड़ाई दिखण में आसान लागै है, लेकिन मन्नै भारी हो रही है। मेरा क्यां तै गाल में जाऊँ हूँ, अर एक आदमी नू मुँह मोड़ ले है। अर नू बता, या परेशानी के नू देखी जा है? तन्नै काल भी चिटनी रोटी खाई, बाबू ने भी चिटनी रोटी खाई, अर आज वो मिर्च भी खत्म होगी, तो के करां? राम और सीता ने 14 साल को वनवास काट्यो थो, उननै भी बहुत कष्ट होया था, पर उननै हार कोन मानी। तो आप क्यों घबरा रहे हो? मैं आपका सेती हूँ। यह सारी बात तेरी ठीक सै, लेकिन यो पापी पेट सै ना, यो कड़कै सा कर दे तो दिक्कत कोनी आवै। ये भूख लागै है तो रोटी चाहिए। इस गाम में बस भी कोनी चालदी। जब भैणी जाणा हो तो टेम्पो आले कोनी बिठांदे, वो गाम के हैं। दुकान में जाऊँ किसे के, वो सामान कोनी मिलता, तो खावां के? आप टेंशन ना लो, किमे न किमे जुगाड़ होवेगा। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। हंसते हंसते हम सह लें हर सितम, हंसते हंसते हम सह लें हर सितम, हाथ में जो तेरा हाथ हो। आज तो गुंजन, मौसम देख कितना बढ़िया हो रहा है, किमे खाण पीण का ल्याऊं के? ना, मेरा मन कोनी करता, घर तै खा के आई थी। तो ठंडा ल्याऊं? ठंडे तै गैस बणै है। जूस बनवा ल्याऊं? लाडले, मौसम की नजाकत ना समझ, यो प्यार करने का टाइम है, खाण पीण का नहीं। के बात गुंजन, आज तेरी बातां में ना अलग ही अपनापन आवै है। मेरे खुमार चढ़ रहा है प्यार का। मैं न्यू सोचूं हूँ, तू और मैं ब्याह कर ल्यां। ब्याह किस तरह करांगे अभी? इब तो तेरा तलाक भी ना होया है। हाँ, तो फिर तलाक लेण में कौन से बरस लागेंगे? ले लूंगी, तेरी खातर तो मैं जान भी दे सकूं हूँ। के जरूरत है, अभी छुप छुप के मिलण लाग रहे रे। न्यू छुप छुप के ना मिल्या जा, मैं तो तन्नै 24 घंटे अपनी आंख्यां के स्यामी देखणा चाहूँ हूँ। 2-4 घंटे मेरा सब्र कोनी होता, पागल हो जाऊँ मैं, अर ना मैं तेरे बिना रह सकती। पल पल काटणा मुश्किल हो जाए। ये 2-4 घंटे बतेरे मेरे खातर तो। तेरी खातर होंगे बतेरे, स्वाद तो ले मन्नै, जो बात कहूँ ना उस पर ध्यान दे। ब्याह करणा कि नहीं? ठीक सै, सोचांगे। इब ताती ना होवै, चल तन्नै जूस प्या ल्याऊं। सोच ले। देख, फिर गुस्सा होगी। गुंजन है, बैठ। के बात करूं मैं, जब तेरे दिल में प्यार ए कोनी मेरे नाम का? प्यार आली कौन सी बात हुई? जब मैं न्यू कहण लाग रह्या सोच के बता दूंगा। गरम क्यां तै होवै तू यार? तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है। कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। हाँ, के सलाह है? सलाह के होती? कोनी रपिये मेरे पै। ओ, आकड़ में नहीं, धरती पै तै खो देंगे। मुंह पै मारया ना, मर जाएगा। अरे देखे, फ्री फंड के मान गया, हैं? हाथ परे है, समझ गया? संदीप। ओ, कोनी मानने हो। मार, ओ उस्ताद। छोड़ दो। देगा कि ना? देगा के रुपये? हैं? दे। देगा। कोनी रपिये मेरे पै। कोन दूं। तू के, तेरा बाप भी देगा? कितना मार लो, कोन दूं रपिये। मैं न्यू कहूँ साले, मेरे रपिये दे दे, ना तू मन्नै जाणता कोन्या, जी तै मार दूंगा। रपिये दे। वो तो नहीं, अभी नहीं, अकड़ पड़े थे जोड़ पे। रपिये। क्यों मारण लाग रहा है छोरे के? रपिये ना देता मेरे, रपिये दवा दे, मन्नै क्यां तै मारने हैं। इसे कितने के रपिये मांगे इसके, जो इसकी जान लेण नै हो रहा? पूरे 1.5 लाख सै, सट्टे मार रहा तेरा छोरा। बस, 1.5 लाख के पीछे भैरवी के छोरे पै हाथ ठाया तन्नै। ये डिड्डे बरगी आंख करके मेरे कानी मत देखे। मेरे कितने थे? 40,000। क्यूकर पिटवाया था कटप्पा धोरै? उसके आगे तो इसकी मार बहुत कम सै। दे दे रपिये, मन्नै क्यां तै मारने सै। सिर्फ 3 दिन डट जा, 1.5 लाख रुपया तेरे मुंह पर मारूंगी बगा के। माता, तेरा के भरोसा, किस टेम पे बदल जा? लिखत में चाहिए मन्नै, एफिडेविट पे मोहर मार के, अक 3 दिन में रपिये दे देगी मेरे। ओ बेवकूफ आदमी, ये भैरवी की जबान दी होड़ी है, मुकरै कोनी। चल रे कटप्पा। माँ, न्यू तो और कर्जवान हो जावांगे, किमे ध्यान लगा। अर कुंडू ती 3 दिन का टेम दिया था तन्नै, अर काल तीसरा दिन है। बेटा, आज रात नै मेरे ध्यान में आया है सट्टा 45, अर उसकी पलट लगा दे। तेरे पे जितने हो ना, उतने लगा दे, तेरा कर्जा भी उतर जाएगा। अर रपिये भी बच जाएंगे। माँ, आपां मौत के जमा करीब आ रहे हाँ। जै इब के नंबर नहीं आया ना, तो आपां रोड पै आ जावांगे। तेरे ती कितनी बार कह रखी है, तेरी माँ की जबान सै या, अर पूरी उतरेगी। ठीक सै माँ, जै तू कह है, तो आज ए सांझ नै लगाऊंगा नंबर। तुम क्यों बावले हो रहे हो? अरे माँ, एकदम में कोई भी छत पे ना चढ़या करे। एक सीढ़ी, दो सीढ़ी पग धर कै जब ऊपर जाया जा है। और तुम थारे बेटे ने उल्टी शिक्षा देन लाग रहे, इन्हें मेहनत करनी क्यों ना सिखाते? क्यां खातर दो नंबर के धंधे में बाड़ो हो? तेरे ती यो हक किसने दे दिया ज्ञान बांटण का? दादी है के इस घर की तू? ना। फेर बहू है इस घर की, बहू बनकर रह ले। मेरे ऊपर चौधरण ना पाकै, ना जाणै मनै फिर। माँ, नू कह्या करैं, गधे नै चाहे कितना ही सुथरा नुहा ले, वो कुरड़ी पर जागा। वो ए काम इसका है, सुथरा काम बणन ला रहा है, लेकिन इसने बीच में टांग अड़ाणी। भीतर ना मर ले, ना जान तै मार दूंगा। तेरा काम है चूल्हा चौकी का, वो करया कर। जब मैं थारे दर्शन नहीं करना चाहती हूँ, तो फिर क्यां खातर बुलाई हो तुमने? तू इस गाम की इज्जत सै, तू मेरी भाण लागै है, तो मेरा के फर्ज सै तेरी रक्षा करणा, ज्यां तै बुलाई है। ओ हेलो, इस गाम का तो तू है ही कोनी। इस बात का तो ठप्पा मार रख्या है मेरी माँ ने थारे ऊपर। बोल। तेरी माँ ने चाहे किम्मे कर राख्यो, पर तू जिसते प्यार करे है ना, वो बढ़िया इंसान कोनी। या बात तू मन्ने बतावै के, कौन बढ़िया और कौन घटिया? तन्ने सारे गाम तै ऊपर होकर लव मैरिज करी, जब नहीं दिख्या तन्ने? अपने अंदर झांक और फिर दूसरां ने बोलिए। बेबे, जोर तै ना बोलै। जो हम देखण लाग रहे हाँ, वा बात ना बताणा चाहवां। अक किसे ने सही कही है, आँखी देखी और कानी सुनी विश्वास हो है। देख इसकी वीडियो। इसी इसी छोरी, बेरा कोनी इसने कै फंसाई है। तेरी माँ ने म्हारे सेती बेशक गलत करया हो, लेकिन हम भी तन्ने बेबे मानां हाँ। बस, मेरी बात सुन, मैं तन्ने एक ए बात समझाऊंगा। तू लड़ाई झगड़ा करके आ रही है ना, तो अपना बैग ठा, अपना घर बसा ले, इसे में तेरी भलाई है। हाँ भाई, मेरी आंख्यां जो पट्टी बंध रही थी, वा खुल गई। यो आदमी तो धोखेबाज है, फरेबी है। बहुत बहुत धन्यवाद है, बहुत बहुत धन्यवाद। बस भाई। बस बेबे, शर्मिंदा ना करे। सबको समझे एक आत्मा, उसको कहते परमात्मा। जिसा जी तेरे में है ना, इसा ही म्हारे में है। हम किसी का बुरा कोनी करना चाहते। बाकी हो सके ना तो तेरी माँ ने समझा दिए, जो म्हारे गेल करण लाग रहा है ना, वा नहीं करे। वो नहीं करे भाई, समझाऊंगी अपनी माँ ने। बस तो फिर यही एक रिक्वेस्ट है। हाथ ना जोड़े भाई। कोई बात कोनी। तूने तो मेरी इज्जत हर गांव में, समाज में बचाई है। बेबे, मैं थारी क्यों उड़वाऊंगी? कोई बात कोनी, जे कोई देख लेगा ना तो म्हारा जी ने खड़े हो जाएंगे। देख, आपां पहली सीढ़ी चढ़ गए हाँ, दूसरी सीढ़ी और चढ़ जावांगे। मन्ने कही थी ने, मैं आपके साथ हूँ, और एक दिन सारा गांव अपने साथ होवेगा। अरे तू और मैं ऐसे रहवे जैसे रहवे दिया बाती हो, जन्म जन्म तक साथ निभाऊं मेरे जीवन साथी हो। बता बेटी, के काम सै? मन्ने वार होण लाग रही है, डेरे में जाणा है, गद्दी लगाणी है। माँ, छो में ना होइए, हाथ जोड़ के प्रार्थना करूँ तेरे आगे। जो तन्ने गाम में पवन हर के ऊपर पाबंदी लगा रखी है ना, इसने हटा दे। धरती न्यून तो न्यून हो जाएगी, पर भैरवी के विचार नहीं बदलेंगे। माँ, तू एक बात सोच के देख, जब डिम्पल इसी बहू ले आवे लव मैरिज करके ना, जो घूंघट नहीं काढती हो अर जींस टॉप पहरे, तो फिर तू के करे? डिम्पल ने घर तै काढ दे? गाम उसका हुक्का पाणी बंद करा दे। क्यों माँ, क्यों करण लाग रही है इसा? गुंजन, तू मेरी ही बाहण है के? मन्नै नू तो बता दे, उननै तेरे तै के घोल के प्याया है, जो तू उन कानी बोलण लागी? बाहण तो भाई मैं तेरी ही हूँ, पर उनमें भी जी है रै, उनके कानी भी देख लो, कितने साल हो गए उन्हें बनवास काटते। वनवास काटैं हैं ना, तो काटण दे, तू माँ के फैसला के बीच में टांग ना अड़ावै। मन्नै न्यू बता दे बेबे, इतनी मेर लेण लाग रही उनकी, उन तै तन्नै के लालच सै? माँ, मन्नै कोई लालच कोनी, पर तन्नै वो फैसला बदलना पड़ेगा, ना तो तू अपनी बेटी नै खो देगी। फेर तो आज तै मेरी बेटी ए कोनी। भैरवी की जबान है या पत्थर की लकीर, एक बै कह दी नै, बदलै कोन्या। माँ! माँ! तू किसे की नहीं हो सकती। अंधविश्वास में जिए जा। तन्नै हमेशा सबकी जिंदगी अंधेरे में राखी है। पहला अपनी बहू की, फिर गांव की, फिर समाज की। अरे बस पवन की। राही मनवा, दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। पवन। बाबू, मैं रामबल तै बात करया, अपना मकान भी ले लेगा और जो टुकड़ी है ना, उसनै भी ले लेगा। ठीक सै बेटा, मैं तो पहला भी थारै गेली था, अर इब भी थारै साथ सूं। पवन जी, मैं थामनै परेशान कोनी देख सकती। अर आपां इब के करां? भैरवी जीत गई अर आपां हार गए। मैं भी काल तै घूंघट आली प्रथा स्वीकार कर लूंगी। ना बिंदु, आपां यो गाम छोड़ देंगे। मैं तेरा सिर कोन झुकण दूं। सब किमे बेच कूच के आपां आड़ै तै चले जावांगे, लेकिन तू अपनी आजादी जिंदगी जीऊगी। गुंजन। बस। तू आड़ै? हाँ, मैं छोड़ आई उस घर नै। क्यों? भाई, जित पैरां में जेवड़े बांध कर राख्या करै ना, उसमें मैं कोनी रह सकती। माँ तो हमेशा तानाशाही बनकर रहै, उसनै किसी की फीलिंग ही कोनी दिखती। बस एक ए बात याद है उसकै कि भैरवी अपने फैसले तै पीछे नहीं हट सकती। तो भाई, थारा है के कसूर? बस इसे बात तै मन्नै अपना घर छोड़ दिया। बेबे, तन्नै बहुत गलत करया, तू उल्टी घर नै चली जा, बस। ना भाई, मैं आजादी की लड़ाई लड़ूंगी और तेरी गैला खड़ी हूँ। और भाभी जिस वेशभूषा में रहै ना, उसे में रहेगी। कोई जरूरत नहीं ना सूट पहन के घूंघट करण की। भाण, मैं तन्नै एक ए बात कहूंगा, मैं कोन राख सकता तन्नै आड़ै। क्यों भाई? लेकिन एक फैसला मानना पड़ेगा। तू वो घर छोड़ आई ना, तो नू सोच ले, तन्नै बहुत गलत करया है। मेरे कहणे तै एक काम कर, मैं तेरे गेली चाल पड़ूंगा। अर जो तू ब्याह राखी थी ना, उनके पां मैं पकड़ लूंगा। अर चाल, तेरा घर बसवावांगे। बेटी का घर कौन सा हो, बेरा है? ब्याह पाछै वो, ना के यो। बस चाल। बाबू, मैं ठीक कहूँ के? सही कहा पवन। बेटी, तेरी पार तो उड़ै तै पड़ेगी। हम कै एक दिन राख लेंगे तन्नै आड़ै। अर या म्हारी लड़ाई है, हम लड़ांगे। अर इसमें हमनै दिखण लग रहा है हम हार गए। ना भाई, कोनी हारया तू। बस बेबे, आ जा। कोई सवाल नहीं और कोई जवाब नहीं, मैं पकड़ लूंगा उनके पाँव। चल। आगे हो ले। ए, बाहर हो ले। भैरवी, कड़ै गई शक्ति तेरी? हैं? दे लिए पैसे? उदन तो चौड़ी हो रही थी, जुबान दे थी अक दे दूंगी रपिये। इब कोनी बोलूं उस्ताद, जबान बंद होगी। हाँ, कोन्या आता बोल, झुकगी नजर। चलो, तगाजा दे। ले, ले। चिंता ना करो, हम हार रहे हाँ, लेकिन आपका घर कोन छूटै, आप आड़े रहोगे। इनकै रपिये मांगां हाँ, घर तै तो काढांगे। भाई संदीप, तेरा कर्जा तार देंगे। और कुंडू जी, हमने म्हारा मकान बेच दिया, वो रपिये थारे तै दे देंगे। संत एक गाम की छाया हो है, हम उस पेड़ ने काटना कोनी चाहते, आप आड़े रहोगे। पवन, तू किस माटी का बन रहा है? मन्ने थारे गेल इतना गलत करया, फिर भी आज तू मेरा साथ देण लाग रहा है, क्यों? माँ जी, जो शुरू में मन्ने थप्पड़ मारा था, उसका हर्जाना हमने भुगत लिया। तम बड़े हो, म्हारा आगे हाथ ना जोड़ो। बेटी, वो हर्जाना कोनी था, एक सीख थी जो तने मेरे ते दी थी। सही कही है किसे बड्डे स्याणे ने, जरूरी कोनी कि इंसान घूंघट करण ते इज्जत करणा सीखे है। उसके संस्कार बहुत जरूरी हो हैं। जो संस्कार मेरी बहू में है, ना मेरे में अर ना मेरे बेटा में। भैरवी जी, आपने जो चोला पहरया है ना, यो भगवान का दूसरा रूप हो है। लेकिन मेरे उरे पंडित जी के कहण ला रहा है, राख रमाए हांडे हैं, फिर यो राख रमाए मिलता ना। ज्ञान लड़ाओ हैं, फिर यो ज्ञान लड़ाए भी ना मिलता। जो सतमार्ग पर चाले, गृहस्थी जीवन ने अपना समझे, उसने भगवान मिले है। ये पाखंडा तो नहीं, हम तो हार गए और आप जीत गए। बस थम इस घर में रहोगे ऐशो आराम तै, और हम किते धक्के खांदे हांडांगे, और आपने आपके पीसे मिल जाएंगे जी। लेकिन हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, ये जो दुनिया के बालक बिगड़न लाग रहे हैं ना, आप सट्टा लाओ हो, यो ना लाओ बस। पवन, तेरे विचार सुन के मन म्हारा ही बदल गया। और आगे तो हम इसा कोई काम ना करें जिसकी वजह ते किसी का घर खराब हो। तेरी बात मान गया, पैसे पहुंचा दिए, आगे तो मैं इन्हें ना जानता। ठीक से, पहुंचा दूंगा जी। आ जाओ उस्ताद। इतिहास में नाम नुए ना होया करे। ठीक है भैरवी जी। चलो। बेटा, मैं थारा तो जीत के भी हार गई, और थम हार के भी जीत गए। तम यो गाम छोड़ कर ना जाओ। मेरा एक बेटा था, आज तो मेरे दो बेटे हो गए। यो घर तेरा है, म्हारा नहीं। सारे इकट्ठे रहोगे। मेरे अक्कल लाग गई। माँ जी, मैं तो एक के बात कहूँगा, यो पाखंड ना करियो। वो भगवान है ना, के बेरा किस जन्म देगा, बिरान माटी हो जाएगी। सही कहा। यो मानव चोला बड़ी मुश्किल ते मिल्या है, भगवान का भजन कर ल्यो बस। चलो। ठीक से बेटा। बोलो कृष्ण भगवान की जय। देखो भाई, या वीडियो हमने शॉर्ट कपड़े बनाई है। जिस तरह अपनी बाहण बेटी शॉर्ट कपड़े पहर ले हैं, आम समाज उन्हें के कह है, अक इनका गात उघाड़ा दिखे है। हम उन्हें सही कोनी बतांदे, क्योंकि देखो कपड़ा बण्या है जिसम ने ढकण खातर, वो भी सही है, लेकिन इसमें थोड़ा सा हटके दिखा है घूंघट। मान लो जिस तरह शहर में रहे हैं, इसे इसे परिवार हैं जो ससुर भी बैठा है, जेठ भी बैठा है और घरआला भी बैठा है, वो साथ बैठ के रोटी खावे हैं, एक दूसरे तै सारी बातचीत हो। जिस तरह बेटी अपने पिछले घर में रहे है कि वो सही है, जिस तरह यो वीडियो में दिखा घूंघट काढना सही है, थम बताइयो। लेकिन हमने तो यो समझाने की कोशिश करी है, मेन संस्कार जरूरी हैं, बिल्कुल। कर्तव्य जरूरी हैं। अपने जो ग्रंथां में लिखा हुआ है ना, वो अपने बच्चा ती पढ़ाना जरूरी है। बिल्कुल भाई, घूंघट करे तो संस्कार नहीं छलके जाते, संस्कारां ते संस्कार छलके जावे हैं। तो नू कहा करे भाई, कितनी ए बिगड़ेल लुगाई हो और घूंघट कर ले, तो फिर वाकी इज्जत कर लेगी। बिल्कुल, थमने हमारी कोशिश कामयाब करनी है, हर घर में या पहुंचानी है भाई। हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, बहुत मेहनत करी है। जो पिंकी जी वो ड्रेस चेंज करने लग रही है ना, वह स्पेशल ड्रेस लाई है, इनकी ड्रेस हमने दिखाई गई है कि आश्रम के हो है, बाकी बहुत कुछ दिखाया गया है। थम बताइयो भाई। वीडियो ने ज्यादा से ज्यादा शेयर करो, चैनल सब्सक्राइब कर लो। जय हरियाणा, जय भारत।